राम राम, आदाब, सत श्री अकाल सारयां नै। तो स्वागत है आपका अपणा एक और नया व्लॉग में। ऋषिकेश के करया पाछै दर्शन, नदियां का स्नान करया पाछै चल पड़े थे नीलकंठ की तरफ। इतनी हसीन वादियाँ और यो सफ़र बड़ा इंटरेस्टिंग रहा, बड़ा मज़ा आया। सच में बहुत अच्छा लाग्या। होया के चक्कर चुक्कर से होण आळ्यां के, वह भी होते, लेकिन फिर भी अच्छा लाग्या। पहाड़ां का रास्ता, इतना लंबा रास्ता, दिन का टाइम था, ठंडा ठंडा मौसम था, चारों तरफ पहाड़े पहाड़, हसीन वादियाँ, इस तरह सॉन्ग में आया करे वो। शायद 2 या 1-1 किलोमीटर जो अपने जो नीलकंठ का मंदिर था ना शंकर जी का, उसतै 1 किलोमीटर दूर तारे हो या 1.5 किलोमीटर होगा, इसतै ज़्यादा कोन था। बस न्यू है, गाड़ी में बैठे बैठे थक तो गए थे। आणे के बाद में, रुकणे के बाद में कौन सी पंचायत के पास में हम रुके थे, थोड़ा सा चक्कर हो गया उतरा पाछा, क्योंकि गाड़ी न्यूनै तो न्यूनै घूमे, न्यूनै तो न्यूनै घूमे, कुछ तो ठंडा हो जाए। इब गर्मी पड़न लागी थी, टाइम तो ध्यान में कोनी हो, 10-11 का टाइम हो रहा होगा, सुथरी गर्मी हो गई थी। मैं एक काम कर, ना तो ये जो कोल्ड ड्रिंक वगैरह है, ये तो मैं पिया ही नहीं करती, मेरा पसंद ही कोनी। बस नॉर्मल कोई दे दे तो अच्छा सा कोन लगता, न्यू नाटना करना। बाकी ठंडी चीज़ें, माजा होगी, नींबू पानी हो गया, जो गन्ना का रस हो गया, वगैरह वगैरह ये चीज़ें। लेकिन अगर बोलो कोका कोला, ड्यू, फैंटा, ये तो बिल्कुल दूर आप इन चीज़ां तै। नींबू पानी को सुत्ता बढ़िया बना रख्या था, न्यू क्या करा, जमा बढ़िया आला नींबू पानी बना रख्या था, पी के जमा मज़ा आ गया। ऊँ तो 25 रुपया गिलास दिया, लेकिन 25 रुपया के पूरे हो गए। मन्नै नींबू पानी पींदे देख के ना दादी भी आ ली, बोली, "ओहो बेबे, बहू हार गए।" मां हारे क्यों, न्यू नहीं कहा करते हार गए, न्यू कहते जीत गए, जीत में रहे। मैं आज नींबू पानी पी ले, थोड़ी ऐर तैर ले, और अपनी सारी गाड़ी कट्ठी हो जाएंगी जब आप चालांगे सारे जने। क्योंकि अगर ऐड़ै खूण का तो डर कोन था, भाई न्यू है भी खूजे, फिर भी न्यू है नीलकंठ मंदिर में अपना उड़ै भीड़ वगैरह ज़्यादा है, इस करके ना मैं धीरे धीरे, इतने और भी आ जाएंगे, धीरे धीरे चालां। मेला देखते, रास्ते में काफ़ी मेला था, पहाड़ थे देखते, चीज़ें इतनी महंगी भी नहीं थी जितनी भाई न्यू कहूँ थी, इतनी ऊपर में चीज़ें आ रही थी, क्योंकि ऊपर तो वाई बात है, लोड, सामान वगैरह, गाड़ियाँ वगैरह लेके जाऊँ, उसमें बहुत कुछ लगा, तो इसका अकॉर्डिंग ठीक रेट थे चीज़ां के इतनी, लेकिन हर, मतलब, यूनिक यूनिक सी चीज़ आड़ै देखण खातर मिली बहुत सारी। रुद्राक्ष का पेड़ देखण खातर मिला, हर जगह रुद्राक्ष, मन्नै तो पता ही नहीं था रुद्राक्ष पेड़ तो होया करेंगे, वो देखण खातर मिला। शहरां ती ले ली थी और थाली मिलन दी पूजा करण खातर, जाण खातर, यानी गंगा जल वगैरह, ये चीज़ें मिलण लग रही थी। आड़ै मन्नै लिए थे बेलपत्र। शंकर जी पे बेलपत्र चढ़ाने बड़े शुभ माने गए हैं। वैसे तो देखो अपनी अपनी श्रद्धा है, श्रद्धा तो वाई बात है, चाहे कोई मन का फूल अर्पित कर दो, चाहे करोड़ों अरबों अर्पित कर दो, लेकिन अपनी अपनी श्रद्धा है। मन्नै बेलपत्र लेना ही अच्छा लग्या, क्योंकि मन्नै बेरा तो आगे भीड़ भड़ाका बहुत ज़्यादा है। मैं फ़ोन तै उड़ै रिकॉर्ड करूँगी सारा, या अपनी थाली पे फोकस रखूँगी, क्योंकि आप लोगां तै भी दिखाणी एक एक चीज़ बहुत ज़्यादा ज़रूरी है। बहुत सारे जो रेगुलर के अपने जो यूजर लग रहे देखण खातर, तो उनती चीज़ें दिखाणी भी ज़रूरी थी। जो जल वगैरह देवें थे, तो इस करके वहाँ आपां बेलपत्र चढ़ावां या फिर पूरी थाली चढ़ावां, नॉर्मल है, ऐसा कुछ नहीं है। तो अपना मन का वहम है, बस वाई बात है, देख देख के ना सब ना रिसम रिस किवें कर लो जाए। इस करके ना लेके उसको बेलपत्र धर के उड़ा, जो अपनी चप्पल है, चल दिए थे मंदिर की तरफ। मनीषा गला मस्ती मजाक कर चल पड़े, चलण लग रहे थे, अपना मंदिर की तरफ जाण लग रहे थे। न्यू है बिना बोले बतलाए, बिना ऐसे बोले तो चाल्या कोन जावे, लेकिन जिस तरह इतने श्रद्धालु वगैरह आवे हैं, अड़ै, मतलब, स्पेस कम थी, लोगां की आया गई की स्पेस काफ़ी कम थी, एकदम ज़्यादा होनी चाहिए। सामण का महीना में तो बहुत ज़्यादा भीड़ हो जावे है अड़ै, लेकिन नॉर्मल मौसम में तो भाई, इक्का दुक्का आवा है, हमारे बरगे आवा है। लेकिन अगर बोल्या जाओ तो सामण का महीना हो गया, तो जो शंकर जी का होया करे मैन, उस टाइम पे तो बहुत ज़्यादा लोग दुनिया आवे है। फिर भी ले कुछ न कुछ तो अरेंजमेंट करे रखे होंगे इनती भी, अपने तो भी ज़्यादा टेंशन नहीं थी। बाकी नीलकंठ पे तो कम आवे है ज़्यादा, हरिद्वार पे तो ही ठावे कावड़, नीलकंठ पे तो शायद नॉर्मल कावड़ ठावे है। फिर न्यू थे हरियाणा वाली लुगाई हो चाहे आदमी हो, डट्या किते ना करते। हरियाणा ने तो होक्का पै जे ओड़े ठै ठैया लगावेंगे। लुगाई चार कट्ठी होई नी, भजन गाए नी। ले बेबे बहू भजन गावांगे अर म्हारी वीडियो बना दे। महा गाओ तो एक बारी, के किसे एकता में अड़े ताल फोड़ोगे देखांगे। लग गई थी अपनी काकी ताई सारी भजन गाण खातर। भजन सच में खूब सुथरे सुथरे गाए, आवाज इतनी साफ कोनी आवे थी उनकी। ले फिर न्यू है कि मैं तो एक आधा डांठड़ा तो तमने भी सुनाऊंगी, फिर ये न्यू कह देंगी, "आए हमने तो न्यू गल पड़ाया, तने सुनाया कोनी।" मां शंकर जी लै गया सुनने और गए था। काफी आगे आगे जुकुर जुकुर बढ़ते जावा थे, भीड़ बढ़ती जावा थी, क्योंकि रास्ता आगे तो भीड़ा होंदा जावा था, कमे रास्ता था। इस करके ने फिर भी हम तो एडजस्टमेंट करने वाले बंदे हैं भी। आवाज़ इतनी क्लियरली आवे कोन थी, क्योंकि साउंड वगैरह ज़्यादा थे, पब्लिक ज़्यादा थी, इस करके ना आप भी बोर हो जाओगे। हम एग्जैक्टली जो नीलकंठ का मंदिर था, प्रवेश द्वार थे, उस पर दर्शन करण पहुँच गए थे। स्पेशली बताया गया है, जो नीलकंठ पर जो शिवलिंग बण्या हुआ है, तो वो जो स्किन होया करे, खाल उसका बण्या हुआ है, वा कदे भी मुरझांदी कोनी। इब इस बात में कितनी सच्चाई है, इसने मैं कोई टिप्पणी नहीं करदी, सिर्फ एक बताई हुई बात मैं आप तै बताऊँ। जो स्क्रीन पर आपने शिवलिंग दिखण लग रहा है, सेम शिवलिंग यो ही है। भीड़ सुथरी थी, इस तै ज़्यादा अरेंजमेंट तो अपना बनभौरी वाला मंदिर पर करते हैं, मतलब आस पास में हुए हैं जिसका मंदिर वगैरह उसमें, लेकिन कितना खास आण जाण का, क्योंकि गर्मी में तो लोग बहुत परेशान हो लेंगे। आ लिए थे मंदिर में तो दर्शन वगैरह करके, क्योंकि अंदर फ़ोन वगैरह अलाउड कोन था। भूख लग रही थी सारयां दी, 1:30-2 का टाइम हो गया था। भूख्या में तो कोनी चाल्या जावे, सिर में दर्द भी हो जाए भूख लागे बस। तो रुक गए थे एक रेस्टोरेंट सा, होटल सा लगा ले, किमें लगा ले, नॉर्मली 100 रुपये पर थाली खुआवें थे। बिल्कुल ही मज़ा कोनी आया खा के ने। चल ठीक है, फिर भी पेट भर लिया, क्योंकि सिर में दर्द हो जावे। पहुँच लिए थे हम घरां। घरां पहुँचा पाछा ये तीनों के तीनों बंदर मन्ने आए मिले, ऐ का बनाई चाह, चाह गेला खाए बिस्कुट। हो लिया था 5-1 बजे का टाइम। इब पेट पूजा तो ली थी ओ, इब थक रहे थे सारे, चलो बोला नहा के आवांगे। बताऊँ थी आपने, परला दरवाज़ा खोलां तो अपने जो गंगा जी दिखे, उरला खोलां तो मार्केट दिखे। इस बार तो गंगा जी में नहा के ना कसूते ही मज़े आएगे सारे। कोई न्यू कह 108 गोते मारो, वो अपना अपना मन के, मैं बताऊँ, धारणा बना रखी है, ऐसा कुछ नहीं है। मनीषा बोली, मन्ने तो डर लागे है भीतर जान देनी। मखा चाल अजय मैं लेके आऊँगी। बोली, ना मैं डूब जूँगी। देख मखा, जब तक मैं जिंदी हूँ जब तक तो तन्ने डूबण देंदी कोनी, अगर हाँ मैं डूबगी तो फिर तन्ने काढणी है, फिर पाओगा कौन? गंगा जी का जमा बीच बीच आला जा ली थी। शुरू शुरू में तो डर लागा था, लेकिन फिर धीरे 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 करके इन बालकां दी देख देख के ना मैं भी की मखा जद ये कोनी डूबे तो मैं कुकर डूब जूँगी, मैं तो फिर भी इनकी माँ हूँ। खूब इंजॉय करया गंगा जी में, पहली बार मैंने इतना इंजॉय करया, चाहे तो म्हारे गाम के रजवाया में करया था, चाहे गंगा जी में खूब तैराकी मारी, खूब बीचों बीच। देख ली उसको आप, जमा एकदम गंगा जी का एग्जैक्ट बीच में। अर यो जो एक मेरी बेबे का बेटा रहा था, यो भी गेला बोला, मौसी मैं भी आऊँ। आ जा भाई बेटे, मखा तू भी आ जा, तू क्यों दूर रहे? नहा नू के ना बढ़िया तरीका तै फ्रेश होके ना शाम का टाइम हो लिया था। चलो बोले मेला देख के आवांगे, आज हमने अड़ै तै चेकआउट करना था। बोले घूम फिर के पहला रोटी राटी खा लिया, रोटी राटी खा के ना आज शाम का टाइम, क्योंकि रात ना मेला देखण में बड़े नज़ारे आया करें। यो जो पर्स था, यो था दादी की पोती का, उस खातर पर्स लिया था। शुरू में तो मैं ही गिरका ली थी, न्यू कहूँ थी, दादी मेरा पर्स लेके आई, मेरा पर्स लेके आई। मखा दादी मन्ने तो यो पर्स सुथरा लग गया। दीवानसी नाम है कि उसका, शायद इसा ही कुछ नाम है। करके मेला में शॉपिंग वगैरह चलने की तैयारी कर ली थी, यानी 11-12 बजे का रात का टाइम हो रहा था यो। इन बालकां दी भर रखी थी तीन पीपी पानी की। मैं बोली, रे दो तीन पीपी तो घरां ही भरी धरी थी, मैं वह नहीं दे देंदी भाई। एन धुनी इतनी इतनी जगह हेरेंगी करेंगी। बोल्या, बुआ हम तो ले आए। ले आए तो भाई लेके चलांगे, और के है। जो मैं सामान वगैरह लेके आई उसकी स्पेशल वीडियो दिखाऊंगी आपने। यो था हमारा ठहरण का हॉल, देख सको कितना बड़ा हॉल था, सारा हॉल में अलमारी अलमारी थी, बहुत बड़ा था, काफ़ी बड़ा था, मतलब ज़रूरत के अकॉर्डिंग काफ़ी ज़्यादा बड़ा था। 11 या 12 बजे हम अड़ै तै चल पड़े थे, पूरे 12 बज गए थे चले जब अड़ै तै। फिर रात का था 1 बजे का टाइम, 1 बजे भी आड़ै दुकानें तो, आड़ै तो दुकान कोन थी, मतलब रास्ते में यूपी के आम बड़े प्रसिद्ध बताए गए हैं। सारे न्यू बोले, आम लेवांगे, आम लेवांगे। मखा ताम तो ले लो चूसन आले आम, अर मन्ने लेने हैं अचार के आम। मखा भाई अचार के आम बता दे, के रेट देवेगा? बोले, आप के रेट लेओगे? मखा पहला तो तेरा ही बता, उसके बाद में मैं बताऊंगी। बाकी उरे के आम सच में बहुत टेस्टी, बहुत ज़्यादा मीठे आम थे। बेरा नहीं तो नेचुरल पक रहे थे, नेचुरल की पकावट का जो टेस्ट था वो था। बाकी कारपेट वगैरह लगाए के पकावां जब तो इसा टेस्ट कोनी आंदा। मन्ने ले लिए थे 5 किलो अचार के आम, 20 रुपये किलो का हिसाब था, 100 के ले लिए थे 5 किलो। मखा मैं तो अचार घालूंगी। खूब गुद्दा आले आम थे, सुथरे आम थे, औरां ती ले थे दूसरे काट के खाण आले, बाकी वे भी ले थे शायद आधी किलो, तो बहुत ज़्यादा टेस्टी थे। करके ना फिर, मतलब सो गी थी मैं तो, बिना सोई रह नहीं सकती, क्योंकि सो के सफ़र कट्या करे मेरा तो। मैं तो आंदे होणी भी सुत्ती आई और जांदे होणी भी सुत्ती आई। देख्या तो आँख खुली तो मेरे आ लिए थे कुरुक्षेत्र में। कुरुक्षेत्र का जो ब्रह्म सरोवर है, यानी जड़ै कृष्ण जी, जो कौरवां का और पांडवां का युद्ध होया था, कृष्ण जी ने गीता का उपदेश दिया था, आपां उस जगह पे पहुँच लिए थे। मखा सीधे घरां क्यों नहीं चालो, जमा थके पड़े हैं। फिर भी अगले की मर्जी, जड़ै लेके जाओगे उड़ै जाना पड़ेगा, इनका गेला लग के नहा रहे। ब्रह्म सरोवर में सवेरे सवेरे काफ़ी लोग मतलब योगासन करण खातर आ रहे थे। बहुत सारे लोग योग कर रहे थे, सैर कर रहे थे, क्योंकि सवेरे सवेरे का शायद 5 पूंछ का टाइम था जब हम ब्रह्म सरोवर में पहुँच गए थे। सारे बोले, "नहावांगे, नहावांगे, नहावांगे।" माँ आपां तो नहांदे नी, कपड़े कोनी इतने, वह कपड़े क्यूकर बारां, वह साफ पाणी में धोंदे नी, और नी सो रेत के कपड़े न्यू कह न्यू। माँ अपना तो बस की बात है, गई तो थी मैं भी तौलिया तालिया ठा के नै, राजी हो के उनके गैल। एक ब्रह्म सरोवर का पाणी सुथरा कोन था, जमा ही छैल पाणी कोन था, वो था ऐसा भूंडा पाणी बैसला सा। वो तो चलो बोलणा नी चाहिए, करणा नी चाहिए, फेर भी पता नी क्यों मन ही कोनी करया नहाण खातर। चल मखा कोई नी, दिखाए तो देवां आपने जो अड़ै ब्रह्म सरोवर। बाकी मैं आपने बता दूँ, छोटी सी आई थी, मतलब स्कूल का टूर आया था हमारा, कुरुक्षेत्र, चंडीगढ़ और पिंजौर का, तीन जगह का आया था। उस टाइम पर आई थी, कई साल के बाद मैं कुरुक्षेत्र आई हूँ। बहुत कुछ बदल रहा है, इतना ज़्यादा दूर तो नहीं है हमारे तै कुरुक्षेत्र, लेकिन फिर भी नहीं आया जाता। कोई भी जगह का आण का टाइम होया करै, न्यू नहीं कहा कोई चीज़ खाण पीण का टाइम हो तो कोई जगह पे भी आण का टाइम होया करै। तां करके सवेरे सवेरे का शुद्ध वातावरण एकदम, जो इसका पास में, ब्रह्म सरोवर का पास में जिसके घर हैं, वह तो सच में पूरा ऑक्सीजन खाण लग रहे हैं। इतने बढ़िया बढ़िया अड़ै पेड़ पौधे, वातावरण, पाणी, पाणी में देखी तो इतनी बड़ी बड़ी मछली, ओ तेरी का, न्यू कहवां थे बोल्या के, आपां कहवां थे नहावांगे, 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 बोल्या इतनी बड़ी बड़ी मछली होया करै, लेकिन उनका स्थान थोड़ा अलग था, उसका पास में नहीं था। मतलब जो दाणा वगैरह, जो गोली वगैरह होया करै आटे की, वह खुआण लग रहे थे लोग उननै। दानी पुन्नी भी बहुत लोग हैं। यो था, इसका अर्जुन का रथ था, कृष्ण का रथ था, वो तो मन्नै बेरा कोनी कौन सा का था। चार चार घोड़्यां के होया करदे, देख के न्यू डर लाग्या मैं, कड्डड़ रथ होया करदे, कड्डड़ घोड़े होया करदे उस टाइम पे, ओ तेरी का। आज लोग छोटी सी थार लेके इतराण लग जाए, लेकिन इन रथां नै देख के तो उन थारां की कोई वैल्यू नहीं किसी भी प्रकार की। बालक भी थके पड़े थे बेचारे, इनका भी न्यू हो रहा था, कोई घरां चालां, कोई घरां चालां। म्हारा आए हुए कर ले दर्शन, के बेरा कद के कद आवांगे। तो वो तो भला हो भाई का, भगवान उसकी सुथरी तरक्की देवे। उसने सारयां का जो स्नान था, एक ट्रिप, जो छुट्टियां में ट्रिप होया करै बच्चां की, वो ट्रिप मरवा दी, बहुत बड़ी बात है। फिर बोले एड़ा है एक द्रौपदी कुआ, कोई तो उसनै कुंती कुआ कहवै, कोई उसनै द्रौपदी कुआ कहवै। इब सासू बहू एक जगह रहा करदी, कुण सी का नाम ले लो, चाहे कुंती का ले लो, चाहे द्रौपदी का ले लो। कोई तो न्यू कहै अड़ै तै पाणी भर के ले जा करदी, कोई न्यू कहै अड़ै नहाण आया करदी। मखा कोई नी, पाणी भर के अड़ै का नहांदी होगी, या तो कोई बड़ी बात कोनी, नहाण का धोण का तो। द्रौपदी कुआ भी अच्छा गहरा था, उसकी भी पूजा होण लग रही थी। एक था अड़ै बाबा श्याम जी का मंदिर, अड़ै काफ़ी जो मुहावरे वगैरह जो बोल्या करै नी, श्लोक, मुहावरे नी, श्लोक वगैरह लिख रखे थे सारे अच्छे तरीके तै। एक तो इनका आपां नै वर्णन नहीं करणा आंदा, क्योंकि संस्कृत में थे सारे के सारे, हिंदी में आपां वर्णन कर नहीं सकते इनका। सारे सारे चल पड़े थे जो वो अपने श्याम जी का मंदिर है जो इसके अंदर आरती होण लगी थी सवेरे सवेरे, क्योंकि 5, 5:30 बजे एग्जैक्ट हम पहुँच लिए थे। दिन लिकड़्या, 5-6 बजे दिन लिकड़्या हुआ है। एड़ा शुरू में तो बोले चाय पीवां, चाय पीवां, और किसी चाय थी। इब तो वाही बात है, घर का रास्ता तो 1.5-2 घंटा का रह गया सारा, इसतै ज़्यादा रहा कोनी। घरां ही इब तो जी करे, जणू को घरां ही चाल के ना चाय पी लां, थक लिए, हार लिए, बैर के चाय पी पी के ना करके ना। बस सब तै बड़ा सुकून अपणे घर में हो है, इसमें कोई दो राय नहीं सच में। किते भी हांड आवां, किते भी फिर आवां, लेकिन सुकून, अपणा घर इतना सुकून कड़े धरती पे है ही कोनी। बच्चे बोले, "अजय द्रौपदी कुआ देख के आवांगे, द्रौपदी कुआ।" मखा चल भाई, जरूर देख के आवांगे, आपां क्यों पाछै रहवां, नहाण में तो आपां न्यू पाछै रह लिए, अपणे धोरै कपड़े कोनी, लेकिन आंख्यां में तो आपां सब तै एडवांस आं, आगे आपां भी देख के आवांगे। यो था द्रौपदी कुआ बोल दो, कुंती कुआ बोल दो, या फिर इनका नहाण का है या जब पाणी भरण का है, कुछ भी लगा लो इसतै। आड़ै नीचे दरवाजे से बणा राखे थे, म्हारै बड़्या कड़ै को करदे भाई हैं, इनका बड़न का राह तो दिखता है कोनी। फिर नीचे गेट गाट से हैं, कड़ै को आणा जाणा था, इतना तो डीपली मन्नै भी नहीं देख्या, क्योंकि आधी तो नींदां में उतर थके पड़े थे। 2-3 दिन हो गए थे बाहर हांडदे फिरदे थे, घर क्यां थी एक दिन की एक रात की कह गए थे, दिन हो गए तीन, उनका भी लट्ठां का डर लाग्या, मैं जांदे वह कुटेंगे करेंगे, वह भी समझाणे पड़ेंगे। इनते काटड़ बड़ी मछली इसमें रही, क्योंकि एक दिन की कह के अंदर 4 दिन में आवांगे तो कुटण आले काम तो आपे करां, के किसे का खोट काढणा। मछली न्यू बड़ी बड़ी न्यू कूदण लाग रही थी, डर लागा था बालकां तो देख के ना, कोई तो इनती मछली कहवै, कोई मगरमच्छ कहवै। आटा की गोली लाग रहे थे लोग गेरण खातर। आज दान पुण्य भी लोग इतना करण लग गए पहलां के अकॉर्डिंग बहुत ज़्यादा। पाप भी इतना ही करे हैं, दान पुण्य करे है ना तो पाप भी इतना ही करे हैं। चलो अपनी अपनी चॉइस है, तो किसी ने दान पुण्य करण में इंटरेस्ट है, किसी ने पाप करण में इंटरेस्ट है। घरां 10 बजे के करीब पहुँच लिए थे। ऐन दे सब तै पहला तो मन्नै आम संभाले, मखा पहला तो धो के ना इनती सुखा दूँ ना, ये खराब हो जाएंगे, क्योंकि पहले दिन रात के ले उड़े थे आम। देख के, देख सको आप कितने सुथरे आम है, अचार तो इनका घणा ही टेस्टी डलेगा। पहला तो ऐन दे साथ आम धोए, नहाई, मेरी लाडो बेटी ने खाणा बणाए पाई वा, खाणा बणा के पहला तो मैं सोऊंगी, न्यू तो मैं सुत्ती आई थी सारा रास्ता, लेकिन वा किसी नींद होया करे, वा तो गड़गड़ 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 की नींद होया करे, बस ऐन ले। असली नींद, असली सुकून तो अपणे घर में होया करे। आम धो के सुखा दिए थे। टाइम हो लिया था, 4-5 बजे का टाइम हो लिया था आराम तै। मान ला उठ ले, इब अपने आम और काट ले। आम आधे तै ज़्यादा तो पके गए थे बेचारे, धरे धरे पक गए थे बस इसे में। ये आम भी जो पीले पीले से हो रहे ने, खा के देखे, बहुत घणे कसूते टेस्टी थे। लेकिन वाही बात है, मेरा गैल तो वही काम हो गया, खोद्या पहाड़ निकली चुहिया। इतने तो दिहाड़े भरे, इतने दूर तै तो मैं आम लेके आई, धोए सुखाए अर काटण में इतना जोर लग गया, बस आंगली कटी ही कोनी, क्योंकि आम कटर होया करे, वो मेरे पास में था कोनी। चक्कू गेल्या जोर ला लेके ना, चक्कू भी टूट गया और हाथ भी टूटण नै हो गए। फिर भी वहाँ अचार के आम बढ़िया है कि गुद्दा वाले आम, यो आम है, बढ़िया बनेंगे। नमक और हल्दी लगा के छोड़ दिया था मैंने एक दिन खातर। मैं जो इसका एक्स्ट्रा का पानी वगैरह है ना, वो सारा निकल जाएगा। सारे आम वगैरह साफ करे, खूब दिहाड़े भरे। फिर न्यू कहा करे, कई बार दिहाड़े भरे ओड़े भी अपने गड्ढा में जाया करे। टाइम कोनी मिला अगले दिन तो कोई बात नहीं, ले उस तै अगला दिन घल जाएगा, कोई बड़ी बात कोनी। इस गांव में अचार के मसाले नहीं मिले, अचार के मसाले का नाम पे के नहीं मिला, और तो सारी चीज़ घरां थी। राई की दाल चाहिए थी डालण खातर, वाए नहीं मिली, सीधी राई लेके छोड़ दी। फिर प्रधान जी ने जाना था अगले दिन, गाम जाना था। मैं एक काम करो, आप लेके आ जाइयो, आप जाओ तो के। वो बोल्या, मैंने उतरा सौदा पाया एक नहीं, जुणसा तो मंगावै थी, माँ भला उतरा। सारे के सारे 5 किलो के 5 किलो आम यूपी में तै ल्याके न काट के न नमक और हल्दी लगा के न सारे के सारे खेत कानी फेंके हैं। मैं कम तै कम इनका खाद तो लाग जाएगा। किसे लागे आपने अपने व्लॉग, लाइक, शेयर, कमेंट करना तो बना है। किसा लग गया हमारा उत्तराखंड की ट्रिप, कमेंट करके ज़रूर बता दियो। Thank you.